20 वर्ष पहले की कहानी। भाई, ए भाई, भाई, का बात है राजेश्वर भैया? घर में बहुत सुना सुना लगत बा, सुक्कू भी ना देखात बा। सुक्कू आज भूल गए बा। अरे जब तक वो रहेला ना, घर में हल्ला मचौले रहा। अरे भाई, घर में लड़का ना रही है तो गुलजार कैसे होगी? वो मंगला बिटिया का हाल बा? मंगला एक घड़ी सुतल है। अरे भाई साहब। प्रणाम भौजी। प्रणाम भाई साहब। का हाल चाल? आपकी कृपा से सब कुशल बा। अरे भौजी, हमार कृपा कैसन? हम तो खुद है आपके खानदान की कृपा खातिर यहाँ आए हैं। कहा कि धंधा के आगे बढ़ावे खातिर हमरा के 2 लाख रुपया के जरूरत रहे। हम कोशिश कैली कि कहीं से मिल जाए, लेकिन ना मिलल तो सोचने की चाची से मिले। अरे राजेशरवा, क्या हाल बा रे? गोड़ लगत है चाची। खुश रह बचवा। का हाल चाल बा रे? बहुत दिन बाद दिखात बा। हालचाल तो ठीक ना बा चाची। दरअसल कुछ काम रहल है जौना से तोहरा के पास आइल बा। का रे, हम ही के पढ़ावत हवे? 5 रुपया डाल के 50,000 करे वाला सेठ हवे ते। हम है 5 रुपया खातिर दिन पर खटे वाला मेहरारू। और ते हम ही के पढ़ावत हुए? चाची, खाली मिले खातिर ना आ सके निका? अरे ना रे, हमहू मजाक करत रही। और बतावा, का हाल चाल बा? भाई, हाँ? सरजू के व्यापार में घाटा लग गई बा। का कहता? साच कहते, इनकरा के धंधा खातिर कुछ रुपया चाहिए। अरे मारिया, ते यहाँ क्या कर रे? चल जाओ, कुर्सी लेके आ। चाची, अब हमार कुल पैसा तो हर और फंस गई। अब जब ले हमारे सारे मिले रहले तब ले तो कुल ठीक रहे। बाकी अब सरकार तो बदल गई, हमनी के फुटपाथ पर आ गई नहीं। अरे तबे तब ते हमरे घरे आलू मेरे। अब कुल बात छोड़, अब काम का बात बता। कहा कि हम बतावत थे, इस सरजू के तोरा से 2 लाख रुपया चाहिए। 2 लाख रुपया? 2 लाख तोरा खातिर कौन बड़ी रकम बा? अब फिर हम ऐसे ही थोड़े मांगत हैं। ब्याज चुकाई बतावा। अरे ब्याज तो हम ले ही ले, पर कौन चीज गिरवी रखबा ये हमें बतावा। कौन चीज? चाची, तू घबरा जी, हम अपने आप के गिरवी रख दे। अब फिर तोहरा नजर में राजेश्वर भैया में हमरे में कोनो फर्क बा का? ऐसा है ना बच्चा, माई और बेटा का पेट और मुंह दोनों अलग अलग होला, समझ ले? अरे बकिया, एके समझाओ ना। देखा सरजू, ये बात ठीक बा कि इनकरे खातिर तू बेटा जिसन बाड़ा, लेकिन जहाँ रुपया पैसा का बात आवेला ना, वहाँ माई कौनो रिश्ता के नहीं मानेला। मतलब हम तोहे बतावत है, जब तू कोनो चीज गिरवी देवे ना, तब हम तोके पैसा दे। देखा सरजू, माई के बात का बुरा मत बनिया। एमे बुरा माने के कौन बात बा? चाची ठीक है कहत हैं। बाकी हम सोचत हैं कि आखिर गिरवी का रखा। काहे? का तोरा पास कुछ ना बा? अब का बताएं चाची, एगो नया धंधा शुरू करे खातिर हम अपन पूरा संपत्ति गिरवी रख देले बानी। हमरा के 2 लाख रुपया के और जरूरत बा। आखिर हम कहाँ से ले आए? कहाँ से ले आई? ये देखा, हाथ में सूरज रख के चलल हुए दिया खोजे। मतलब? अरे मतलब ही
कि तोरे लगे एगो हीरा रहना, वो कहा? कौन हीरा? ला, हम तो बुलाए गई। तोरे लगे तो बहुत हीरा हा। अरे उहे रे जेके दूध में रखे ले, बता ना खाओ। अच्छा वो तो पूजा घर में रहेला और फिर वो हमार खानदानी संपत्ति है। अरे खानदानी है तो का भल रे, गिरवी तो रख ही सकेला ना। ना चाची, हम ओकरा के गिरवी ना रख सकेले, कहे से कि खाली पूजा के दिन ओकरा के दूध से बाहर निकालल जाला। अरे तैमे कौन बड़ी बात है, तू ओकरा के गिरवी रख दे। अब आज के वर्तमान की कहानी। डाल के संभाल के रखब, समझ ले। वो बात ना है चाची, असल में ओकरा अइला के बादे हमरे खानदान में तरक्की भई और वैसे ओकर कीमत 50-60 लाख से कम ना है। तो होखे ना 50-60 लाख। अरे हम कब मना करत है? जौन दिन तू ब्याज सहित हमार उधार चुकाए देबे, वो दिन तुहार हम हीरा वापस कर दे, समझ ले। ठीक है चाची, हमरा के सोचे के समय दो। जा अच्छी तरह से सोच ले, जो अब जो सोच ली अच्छी तरह से, समझ ले। जियात रहा। हम चलत थे राजेश्वर भैया। पुजारी जी, आप और यहाँ? बोला एजा का करत बाड़ा? हम तो बस ऐसा ही, बाकी आप इतना रात के यहाँ का करत बाड़ा? हम तो कलवडी के पुजारी बानी, यहाँ ना तो और कहाँ रहा। मुड़ी कट्टा पहाड़ पर रात के पूजा कह के लौटत बानी। बाकी तू यहाँ कैसे? हम तो बस ऐसे ही। लागत बा स्वर्ण कलश के फेर में कलवडी में सिंध लगावे लगला। ना पुजारी जी ना, हम उस स्वर्ण कलश के ढूंढत बानी, ये बात सच बा। बाकी हम वो राजेश्वर की तरह बुड़बक ना बानी जो उन कलवा बाबा के डी खाने के पाप करब। वो तो हमरा के पास भाई वो घोड़ा जहाँ दिखाई देला सा, यही से घोड़ा का पीछा करे लगला। ना पुजारी जी, कलवा बाबा तो सभी के दिखाई पड़ेलन, बाकी हमें काहे ना दिखाई देवेलन। यही सोचकर अगर कलुआ बाबा तोहरा के दर्शन देवल चाहिए तो तोहरा घर खुद ही नहीं। लगत बा कलुआ बाबा के देखे के तोहरा के बहुत इच्छा बा। राजेश्वर के लालची पना अबले बनल बा, स्वर्ण कलश ढूंढे खातिर जान लगा देले बा। एगो खाली कलश ओकरा के मिल भी गईल बा। यही पूछे खातिर कलुआ बाबा के पास आइल बने कि ई राजेश्वर जैसे पापी का सहायता काहे करत बाड़न। तोहरा के भी एगो कलश मिलल बा, और कलश खाली रहल। राजेश्वर के भी खाली कलश ही मिलल बा। हमार और राजेश्वर का बराबरी कैसे हो सकेला? हम तो अपना पाप का प्रायश्चित करे खातिर स्वर्ण कलश ढूंढत बानी, बाकी राजेश्वर अपना पाप के चलते ढूंढत बा। बोला तू फिक्र मत करा, अगली बोर्ड पूजा पे हिया कलुआ बाबा से तोहरा के एगो नीक खबर मिली। पुजारी जी, आप सच कहत बानी? कलुआ बाबा के मंदिर में झूठ बोले के कोनो जगह नहीं। यहाँ झूठ बोले वाले के कलुआ बाबा जवान काट देवेलन, मालूम बा ना? अच्छा पुजारी जी, चलत बानी।
ले ली बाबा। राजेश्वर, थोड़ा अंदर से हमारा डर निकल चुका बा। ये पूजा के सामग्री हम स्वीकार न करा। ऐसा मत कर। लागता कलुआ बाबा बहुत नाराज हो गए बाड़ा। जौन काम करे खातिर मना कैले रहनी वह कैले हो। जौन स्वर्ण कलश भूले बड़े कहले रहनी वह फिर जुड़े शुरू कर देला। तो हाथ चुप फैला के मान ले वह अपन गलती स्वीकार कैले हो। खाली तू ही ना तो हर घर के एगो लड़कियों हमरे खिलाफ दिया। लगातार खानदान ना सुधर के कसम खा ले बा। सावधान करत बानी, जड़ के उखाड़ दा या अपन गलती सुधार ला। तोरा है गलती के सजा के रूप में हम तोरा के 20 छूटा लगाए। बोला हमरे खिलाफ खड़ा होता या अपन गलती के सजा भुगतना। रुकिए पुजारी जी, रुकिए। अनर्थ मत करी, ऐसे क्यों के पीटल जाला? एक जंगली बना हो। आप अपने आप की समझत का बानी। आपका जब मन करी आप क्यों की सजा देने लगा। तुमसे क्या मतलब? राज करे मैं तुलर वालू तू कुछ नहीं के मालूम। उनका गुस्सा बहुत खतरनाक है। चुप रहा। कलुआ बाबा की बात जे ना मानेले ओकरा के कलुआ बाबा जरूर सजा देवे। कलुआ बाबा बहुत जोर से मलिकार के पिटले वाले। मलिकार के तो भागे खराब बा। इनका संगे कुछ न कुछ होखत रहे। मलिकार का कोनो लड़किन के बारे में पता ना, बड़की का ना कि छोटकी। लागत आप लड़कन के करने की सजा मलिकार के जी बाबूजी। तरी सुनो, बोलिए। मंगला के खबर भेज के जे बुलवाला वहू जान ले कि कलुआ बाबा के खिलाफ का गलती कैले बिया। ठीक बाबूजी, जैसा आप कहीं हम अभी ओकरा के खबर कर देते हैं। आज तक तो हम अपने गलती का सजा भुगतत रही। अब लागत बाकी अपने औलाद की गलती का सजा भी भुगते। हे कलुआ बाबा, हमरा परिवार के केकर नजर लग गई बा। हे कलुआ बाबा, हमरा परिवार का रक्षा करी। माई, माई। अरे मंगला बिटिया, तू आ गई लो। कब से तुम्हारा इंतजार करत रहली। का बात बा माई? तुरंत आवे के खबर मिलल रहे। सुग्गू से पूछली तो कहलस घर जाके बताए। आखिर बात का बा माई? तू हाथ मुंह धोला, हम अभी चाय बना के लेके आवते हैं। का मंगला आ गई लो? कैसन बाड़ू? हम तो ठीक है, लेकिन सुनली मंदिर में तू बहुत हंगामा मचौले है। हम का हंगामा मचोली? हंगामा तो पुजारी मचोले। वही तो लोग के डरा धमका के अपन बस में कैली बा। चुप रहा, ऐसा मत बोला। जौन मन में आवे
बके लागेलू। अरे ओकरा के काहे डांटे पड़ो? ओकरा ऐजा रहे से तब माई के तहार कमी महसूस ना होखेला। अच्छा ऐसन बात बा। मंगला बिटिया तनी हिमा सुना। का भइल बाबूजी? ई का होल? कलुआ बाबा का बात मनी है तब ना जीत करके स्वर्ण कलश ढूंढलन। पोखरा में एगो कलश मिलल रहे। आज ही में जेवर रखले हुई है, ई सोच के आदमी भेज के खोजबउलन। बस कलुआ बाबा नाराज होके सजा दे दिलन। भोला फूफा भी ऐसने एगो घड़ा ढूंढ रहल बाड़न। उनके ऐसन एगो घड़ा मिलल भी बा, लेकिन वो खाली बा। कलुआ बाबा उनके ऊपर सोटा काहे ना बरसोलन? शट अप रंजना, तू ये बात के लेके बवाल जन खड़ा करा। एटीएस इंजेक्शन दिलवैलू? हाँ दे देले बानी। पेन किलर भी देले हो ना? हाँ कुल दे देले बानी। मंगला हम तोरा के अपन इलाज करे खातिर यहाँ ना। फिर का बात बाबूजी? कलुआ बाबा एगो हमही के दोषी करार देले बाड़न। ऐसा ना हो। वो कहलन कि तोरा घरे में एगो लड़की भी गलत काम कर रहल बिया। तो खेते में मजदूर अमरूद तोड़ ले हो। जाके गाड़ी पे लद बाबा। अब बाबूजी का बात रही? मंगला तू कलुआ बाबा के खिलाफ गुस्सा करे वाली बात तो केहू से ना करे रहलू। केहू से? आपके ये बात का क्या मतलब? साफ पूछी। चाचा जी पूछ रहल बाड़न तो के केहू से दोस्ती तो ना बा, मतलब तू केहू से प्रेम तो ना करेलू?